जिला मुख्यालय को घेराव करने आवे हा किसान अन गांव की महिलाओं पुलिस रोकण हारू आडी फिरी का गांव की महिलाएं पुलिस आलियों ने तो एड़ी के ज्यूं उथड़काई के बोंगा तो रोड माथे टिक्या कोनी पग। बीऊं पछे जिला प्रशासन का अफसर दौड़न पूगा बातचीत करने। नमस्कार, राम राम, हूँ थोरो देसी पत्रकार, देसी देख, बिगर ब्रेक, लाइक शेयर माथे अंगूठो टेक। ओ थने जको वीडियो दिखे है, ओ वीडियो है बाड़मेर हूँ जोधपुर जाण आले नेशनल हाईवे को निम्बाणियों की ढाणी टोल के कने को। अन ई वीडियो के मो थने जकी महिलाओं अदाल पुलिस हूँ भिड़ती दिखे है, ए हैंग ही जका मिनख दिखे है, ए हैंग ही बायतू के आड़े पाड़े गांव का मिनख है, अन बाड़मेर जिला मुख्यालय को घेराव करण हारू ए ई जग्या रवाना हो गया। अन बीऊं पछे पुलिस अन प्रशासन के तो एड़ा हाथे ही गी अन पगे ही गी, अन हैंग डेरो गळे आयो रो, जना नान आया, अन निम्बाणियों की ढाणी टोल के माथे, रोड के माथे आडी क्रेनों दे परी न पुलिस को घणो हारो जाब्तो लगान अन हैंगों ने रोकन ई जग्या वार्ता हरू की है। तो पूरो के मामलो है तो हूँ थोने बता दूं के भाई बायतू के आड़े पाड़े गांव के मोखर ए जकी डिगूड़े खंभों आली हाई ट्रांसमिशन लाइनों है जकी 765 किलोवाट आली केवी आली बे ई जग्या कर निकले है। अन ओ किसानों ने अजी तक मुआवजे को रुपयो ही दीनो कोनी। अन ए जकी लाइनों काढण आला कंपनी आला है बे पुलिस अन प्रशासन के ज्यूं जोर के माथे, लठ के जोर के माथे प्रशासन ई जग्या हूँ माडी के ज्यूं कंपनी आलों भेळा ऊबा रेन काम हरू करा दीनो, अन ओने रुपयो ही मुआवजो दीनो कोनी। जना ए लारले कई दिनों प्रदर्शन करे आन बीऊं पछे आज एक किसान बित बायतू रवाना होन के भाई बाड़मेर जिला मुख्यालय को घेराव करो, अन बे बी जग्या हूँ ट्रैक्टर अन गाड़ियों लेन हैंग ही रवाना हो गया के आज हमें इयो ही तो प्रशासन अपनी कोई हुणे कोनी, अपनी कोई माने कोनी, अन ई जग्या कोई अगर गांव को लोठो आदमी विरोध करने आगे आवे तो पुलिस बीने उठा परी ने ज्यूं ही जेल के मो दकाड़ देन कई आदमियों ने झालन के ज्यूं जेल में घाल दीना, अजी बे मो बैठा है। बीऊं पछे ए गांव का जिता ही के ज्यूं किसान है, बे ने लुगाई न टाबर न हैंग ही के ज्यूं जिला मुख्यालय के हारू आज रवाने हो गया ट्रैक्टर न आपकी गाड़ियों लेन। बीऊं पछे प्रशासन ने लागो के भाई इत डेरो हलो नी गड़बड़ हो जिए, इन कारणे एतु नान पुलिस प्रशासन हामे गयो अन निम्बाणियों की ढाणी टोल नाके के माथे, रोड के माथे ही ए थे देख लो के आडी क्रेनों देन और किसानों की जकी गाड़ियों ही बे रोकाई अन बीऊं पछे किसान बी हाईवे के टोल नाके माथे ही बे गया मा पड़ाव दे परोन। किसानों को कहणो है कि भाई जड़ तक कंपनी आला अन प्रशासन का अफसर म्हारी कोई मांगों नी हुणी, जड़ तक म्हे ई जग्या हूँ मा पड़ाव माथे हूँ आगा हो हों कोनी। एड़े रट के मोई रात गई बूढ़ा न ठाडा न गांव की महिलाओं बे हैंग ही मा पड़ाव दिनोड़ी ई रोड के माथे ही बैठी है। अन ई वीडियो के माथे देख लो कि भाई आज पहला तो दिन भर के ज्यूं धरना प्रदर्शन ही चले हो, पण कोई भी जग्या कंपनी को अफसर के प्रशासन आला कोई बहु बातचीत करने गया कोनी। अन बीऊं पछे ए किसान आपो आपका ट्रैक्टर अन गाड़ियों ले परान जिला मुख्यालय को घेराव करण हारू बी जग्या हूँ रवाना हो गया। अन बीऊं पछे प्रशासन की आंखें खुली के मटी इता ट्रैक्टर ले परान है ज्यूं हेर के मो बड़ गया तो बी जग्या पग राखण नी जग्या हुवे कोनी, कोई मिनख हूँ गाड़ी लेन बईजे है कोनी, पूरी रोडों ही जाम हो जी। जना ए प्रशासन का अफसर बी जग्या नान आडा फिरिया अन बोने रोकान के थोरे ई जग्या प्रशासन आले अफसरों ने बुला परान के ज्यूं बातचीत कराओ। अन बीऊं पछे बाड़मेर ई जग्या जिला मुख्यालय हूँ सीओ साहब अन एसडीएम साहब अन यूआईटी सचिव साहब है, बे तीन ही दौड़न बी जग्या मौके माथे पूगा अन ओंगे हाथे बातचीत कीवी। पण किसानों को कहणो है कि भाई मोने तो पक्को के ज्यूं आश्वासन थे कई नी देहो जड़ तक ई जग्या हूँ म्हे तो हिरो को हों कोनी, या तो जिला मुख्यालय जान घेराव करो अन बी थे नी जाण देहो तो म्हे ई टोल नाके आली रोड के माथे ही एती बैठा रेन मा पड़ाव ओ आगे ही चलतो ही रही। तो ई वीडियो के माथे लारे किसानों की पूरी बात बंग खुद के मुंडे हुण लो, अन ई वीडियो ने घणो न घणो शेयर कर दो। देखो, आज मान लो जो अपणे अठूं हाई टेंशन लाइनां निकले, इण वास्ते किसानों री जो जमीन रो मुआवजो है, वे कंपनियां बराबर नी दे री है। लारला 10 दिनों किसान धरने माथे बैठा और आज बायतू टोल माथे आपरा मा पड़ाव डालियो है। अगर म्हारी बातां नी हुणे प्रशासन, तो आगे बाड़मेर ही और कूच करोला। अगर बात बाड़मेर भी नी बणी तो जयपुर जावांला, पर म्हारी जमीनां है वे म्हे यूं इण कंपनियां रे हवाले नी कर सकां। अंतिम सांस तक लड़ांला और म्हारे लोगां ने न्याय दिलावांला। यो है भाई, किसानों ने के मुआवजो दे है कोनी। बार बार कई बार आया, रिपोर्ट बणा बणा दे है, ऑफिसर आयो, आयो, कंपनी वालो आवे कोनी, एसडीएम गुलाम बडूडो, किसानों ने भाई, मो सेप दीना भूरा राम ने, हाँ। रेखा राम ने, भाई, चलो। 10 जनों ने मो सेपिया। हाँ, दूजो कंपनी में अफसर आवे तो कूड़ा घीसा देन जे कोडे कईं है नी, मैडम बात करो, घड़ी की बनावे, अभी मैडम बनावे।